साथियों, हम सिद्धांत यादव अपने जनपद मिर्जापुर से एक देवी गीत नवरात्र का दिन चढ़ गईल बा और भक्त गईल बा माई के दरबार में और कहत का बा अपने मिर्जापुर के लिए, अपने विंध्याचल के लिए कि मिर्जापुर बाटे पावन नगरिया हो, अपने जनपद अपने मिर्जापुर के लिए कह रहा है। उसे गर्व है कि वो मिर्जापुर में है। मिर्जापुर बाटे पावन नगरिया हो, एही जे आके बसल बाड़ी, एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो। देखिए हमरे विंध्याचल में विराजमान त्रिलोक सुंदरी जगत जननी माई विंध्यवासिनी का गुणगान भक्त कर रहल बा। कैसे? जग में अमार महिमा बाटे भारी, कृष्ण जी के बहिन हई सबसे दुलारी, नवरात्र के 9 दिन लाखों करोड़ों भक्तों का रेला लगा रहता है विंध्याचल मंदिर में। सब अपने माई का एक बार दीदार पावे खातिर व्याकुल रहला। आके सब चढ़ावेला नरियर चुनरिया हो, आके सब चढ़ावेला अरे नरियर चुनरिया हो। एही जे आके बसल बाड़ी, एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो, एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो, एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो, एही जे आके बसल बाड़ी। देखिए हमरे मिर्जापुर में विंध्याचल मंदिर है, अष्टभुजा मंदिर है, काली खो मंदिर है। भक्तन का श्रद्धा है कि नवरात्र में यहाँ त्रिकोण करे आवलो। भक्त गईल है अष्टभुजा मंदिर, अष्टभुजा पहाड़ पे चढ़ल है, देवी माई का दर्शन करल है तो कहलस मैया अष्टभुजी के शक्ति बा निराली, जे भी जाला दर पे उनके लौटे न खाली, हमरे अष्टभुजा वाली महारानी का महिमा हो। मैया अष्टभुजी के शक्ति बा निराली, जे भी जाला दर पे उनके लौटे न खाली।
जे बास गईली मिर्जापुर पहाड़िया हो। आके एही जब बास गईली मिर्जापुर पहाड़िया हो। एही जे आके बसल बाड़ी, एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो। एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो। देखी ऐसे तो माई का कई गो शक्तिपीठ हो, वही शक्तिपीठ में से एक है विंध्याचल धाम हो। और भक्त कहता मैया के बाटे 52 शक्तिपीठ हो। मैया के बाटे 52 शक्तिपीठ हो। मैया के बाटे 52 शक्तिपीठ हो। सिद्धांत मनीष लाल बतावेगा के गीत हो। देखी भक्त जब त्रिकोण करने निकलता है तो विंध्याचल धाम जाता है, अष्टभुजी धाम जाता है, फिर काली खो मंदिर में जाता है। हमारे मिर्जापुर में जगत जननी माँ काली भी विराजमान है। एही जे आके ठहर गईली काली खो मयरिया हो। एही जे आके ठहर गईली काली खो मयरिया हो। एही जे आके बसल बाड़ी, एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो। एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो। एही जे आके बसल बाड़ी विंध्याचल मयरिया हो।